से माइल्ड केस होकर अच्छी बा से मॉडरेट केस को गलानी बा मध्यम लक्षण युक्त हो गलानी कि सीरीयस है ये जो तीन प्रकार विवाहीकरण आमर अच्छे आम सेटा साधारण लोक केमिति जानीपर जो महामारी कोविड-19 लक्षण को तीन भाग में विभक्त करा जायछि कहीं ना चिकित्सा से अवस्था अनुजाई करा जाय थाए। प्रथम अवस्था हला सामान्य, द्वितीय अवस्था हला मध्यम, तृतीय अवस्था हला गुरुतर। जेतेबेले रोगींकर लक्षण प्रकाश पाए बा रोगी अन्य जड़े रोगी संस्पर्श में आसी थांती सी लक्षण गुड़ाक हला साधारणतः आमर नाक बंद हवा, छिंक हवा, गला रे बथा हवा बा देह हाथ गोड़ बिंधा हवा, सामान्य ज्वर हवा। ये जो लक्षण साधारणतः आमर निश्वास प्रश्वास सिस्टम जोटा नाक और छाती एथिरु आरंभ होता है। तो जितेबाला यही लक्षण थाए किंतु रोगीर छाती बथा न थाए बा रोगी धई सई न थाए और ऑक्सीजन सैचुरेशन शतकड़ा 95 उपरे थाए बा रक्त रे ऑक्सीजन परिमाण यथेष्ट थाए ताकू आमे सामान्य रोग कही थाउ। यही अवस्था रे लोकन को घरे रही होम आइसोलेशन रे चिकित्सा हवा पई कुहा जाय थाए। द्वितीय पर्याय रे जेतेबेले रोगींकर किछि लक्षण देखा दिए जहा कि छाती बथा हवा बा धई सई हवा सेतेबेले दुईटी जिनस रे स्थिर करा जाए रोगी घरे रहिबे बा डाक्तरखाना को जिबे। प्रथमतः हला आमर निश्वास प्रश्वास नंबर बा संख्या जहा कि 24 रु उपरे हेले आमे रोगी को कहू जे आपण डाक्तरखाना रही जावा भल हम। आउ जो ऑक्सीजन सैचुरेशन बा रक्त रे अम्लजान परिमाण जदि 92% रु कम रहे ताहले से माने डाक्तरखाना रही जावा भल हम। तो जेतेबेले एई सैचुरेशन कमी कमी आसे आमे सतर्क हो जावा दरकार। 24 उपरे जदि आमर निश्वास प्रश्वास चले आउ ऑक्सीजन परसेंटेज जदि 92 रु कमी जाए आमे मॉडरेट डिजीज रे गणा हवा बा मध्यम रोग रे गणा हवा और आमे डाक्तरखाना रे रही जावा उचित हबो। एई डाक्तरखाना रे थिला बेले तांको देखा दिए जेतेबेले तांकर निश्वास प्रश्वास परिमाण चिकित्सा सत्वे बढ़िबार लगे और 30 रु ऊपर जाए और ऑक्सीजन सैचुरेशन 90% तलकू आसे बा 90% तलकू आसे तांको आमे गुरुतर रोगी कही थाउ और तांको आमर आईसीयू एनआईवी बा वेंटिलेटर रो आवश्यकता होता है जो मानकू आमे एचडीयू बा आईसीयू को शिफ्ट करी निश्वास प्रश्वास सपोर्ट दे थाउ। तो मध्यम और गुरुतर रोगींकर दायित्व डाक्तर मानकर किंतु सामान्य लक्षण थिले बा लक्षणहीन थिले से माने घरे रहिबे और तांकर चिकित्सा दायित्व घर लोकंकर और से रोगींकर दुई जनकर दायित्व आउ रैपिड रेस्पॉन्स टीम म्युनिसिपालिटी रो और आपणकर डाक्तर जो संस्पर्श रे आपण अछंती बा कांटेक्ट रे अछंती तांको सह जोगाजोग करी सेमानक चिकित्सा करा जाय थाए। सर ये गोटे आउ टिके संदेह दूर करने मुझे चाहिए लोकंर जे ये आम जो मध्यम कथा कहूँ साधारण लोकटे केवल तार निश्वास प्रश्वास बेग को से गणना करें आप जो कहले जे मध्यम स्तर को गला बेलू 24 प्रति मिनिट रे 24 थर से अधिका जदि निश्वास नाला तेज आम सन्देह करवा जे से मध्यम अवस्था को जाऊँगी आ डाक्तर सहित परामर्श करवा। जितेबाला गुरुतर अवस्था थी तार निश्वास प्रश्वास बेग से 30 थर रु अधिक हम बोली आमर कहते पूर्ववर्ती वक्ता ये जो 30 थर रु अधिक है बेलू आपड़ जहाँ कहले जे शतकड़ा 90 भाग कम हो तार ऑक्सीजन सैचुरेशन ये दुईटा भितर संपर्क कौन प्रकृति से सब बेले से संपर्क रखा हुए तो जेते ये दुईटी भितर जदि जेकोसी प्रथमे देखा दिए धरतु आप निश्वास प्रश्वास नंबर 30 रु टपी जाए बा ऑक्सीजन सैचुरेशन 90 रु खसी जाए तो सही जगार आम गुरुतर रोगीर आख्या दे पार। सब दुईटी एकाथरे न हो पारे किंतु ए दुईटी भितर जेकोसी गोटाए रहिले भी आम आख्या दे पार। अच्छा ठीक अच्छे। अच्छा बर्तमान आम जा जे चिकित्सा संपर्क में कहीं लोक चिकित्सा पाई सब व्याकुल विभिन्न प्रकार औषध जाकर मन इच्छा बाहर किणिक बजार रू खाईदेवाई व्यस्त आमर जेहेतु जदिव आरआरटी रही बा टेलीमेडिसिन माध्यम हो 104 टोल फ्री नंबर माध्यम हो डाक्तर परामर्श पाइबार सुविधा रही तेज कौन कौन प्रकृति में जो तीन भाग आप कले से तीन भाग रोगी मानक केमती कौन चिकित्सा प्रकृति में
ବୈଜ୍ଞାନିକ ପଦ୍ଧତିରେ ଦେବା କଥା ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ସେ ବିଷୟରେ ଟିକେ ଆମର ଲୋକମାନଙ୍କୁ କହିବା। ପ୍ରଥମ ଅବସ୍ଥା ଯାହା ସାମାନ୍ୟ ଅବସ୍ଥା ତାହା ଘରେ ଚିକିତ୍ସା କରାଯାଇଥାଏ। ଆପଣ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଆମେ ଗୃହ ଏକାନ୍ତବାସରେ ସେଇ ରୋଗୀଙ୍କୁ ରଖିଥାଉ। ତ ଘରେ ଯେଉଁ ସବୁ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବା କଥା, ଡ୍ରପଲେଟ୍ ଇନଫେକ୍ସନ୍ ପାଇଁ ମାସ୍କ, ଗ୍ଲୋଭ୍ସ, ଆଉ ଯେଉଁମାନେ ଖାଇବାକୁ ଦେବେ କପଡ଼ା ସଫା କରିବେ ସେମାନଙ୍କୁ ଟ୍ରାନ୍ସମିଟ୍ ନ କରିବା ପାଇଁ ତାହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପାଳନ କରିବେ। ସେ ତାଙ୍କ ପାଇଁ ନିଜ ଘର ଓ ବାଥରୁମ୍ ସେପାରେଟ୍ ରହିବ ଓ ତା ସହ ଔଷଧ ପାଇଁ ଆମର ବେଶୀ ଔଷଧ ଖାଇବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଏହା ଗୋଟେ ଭୂତାଣୁ ଜନିତ ରୋଗ। ତ ସାମାନ୍ୟ ଔଷଧ ଯେଉଁଥିରେ କି ପ୍ରଥମ ଔଷଧ ଆସିବ ପାରାସିଟାମୋଲ୍। ପାରାସିଟାମୋଲ୍ ଆମେ ଏଥିପାଇଁ କହିଥାଉ ଯେ ରୋଗୀଙ୍କର ଗୋଡ଼ ହାତ ବଥା ହୁଏ ଓ ସାମାନ୍ୟ ଜ୍ୱର ଅନେସ୍ପତ 100 ରହିପାରେ। ତ ସେଇ ଜାଗାରେ ପାରାସିଟାମୋଲ୍ ବଟିକା 650 ପାୱାରର ଦିନକୁ 2ଟି 3ଟି ଏପରିକି 4ଟି ମଧ୍ୟ ଖାଇପାରିବେ ଓ ତାପରେ ମଧ୍ୟ ଯଦି ଜ୍ୱର ନ କମେ ଆମେ ନେପ୍ରୋକ୍ସେନ୍ ବଟିକା 250ର ଦିନରେ 2ଟି ସେଥିରେ ମିଶାଇ ପାରିବା। ଦ୍ୱିତୀୟ ଔଷଧ ହିସାବରେ ଆମର ହୋମ୍ ଆଇସୋଲେସନ୍ରେ ହୁଏତ ଆମେ ଆଇଭରମ୍ୟାକ୍ଟିନ୍ର ବ୍ୟବହାର କରିପାରିବା, ଯେଉଁଟାକି 200 ମାଇକ୍ରୋଗ୍ରାମ ଆମର ଓଜନ କେଜି ଅନୁଯାୟୀ କାଲକୁଲେଟ୍ କରାହୋଇଥାଏ। ବଡ଼ମାନଙ୍କୁ 12 ମିଲିଗ୍ରାମ ଆଉ ଛୋଟମାନଙ୍କୁ 6 ମିଲିଗ୍ରାମ ଦିଆଯାଇଥାଏ ଓ ତା'ର ପରିମାଣ ଆମେ 3 ଦିନରୁ 5 ଦିନ ସେଇ ଔଷଧଟି ବ୍ୟବହାର କରୁ। ଆଉ ଯଦି ଗର୍ଭବତୀ ଥାନ୍ତି ବା ସ୍ତନ୍ୟପାନ କରୁଥାନ୍ତି ସେଇ ଔଷଧ ମଧ୍ୟ ଦିଆଯାଏ ନାହିଁ। ତ ଏଇ ଆଇଭରମ୍ୟାକ୍ଟିନ୍ ଓ ପାରାସିଟାମୋଲ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ ବିଶେଷ ଔଷଧର ଆବଶ୍ୟକତା ନଥାଏ। ତା ଛଡ଼ା ଆପଣ ଭିଟାମିନ୍ ଔଷଧ ଖାଇପାରିବେ, ଜିଙ୍କ ହେଉ, ଭିଟାମିନ୍ ଡି ହେଉ, ଭିଟାମିନ୍ ସି ହେଉ, ତାର କିଛି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ବା ମନା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଅଯଥାରେ ଅନେକ ଆଣ୍ଟିବାୟୋଟିକ୍ ଖାଇବା ବା ଦେଖାଯାଉଛି ଲୋକମାନେ ଏପରିକି ଆଣ୍ଟିଭାଇରାଲ ବି ରୁଟିନଲି ଖାଉଛନ୍ତି, ତାର କିଛି ଆବଶ୍ୟକତା ନଥାଏ। ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ କଥା କହିବି, ସାମାନ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଯେଉଁ ଫ୍ୟାଭିପିରାଭିର ବଟିକା କଥା ଆମେ ଆଗରୁ ମଧ୍ୟ କହିଛେ, ଗତ ବର୍ଷ ମଧ୍ୟ କହିଛେ ଯେ ଯେଉଁମାନେ ଲକ୍ଷଣଯୁକ୍ତ ଅଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କର ଜ୍ୱର ବା କାଶ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି ଓ ସନ୍ଦେହ କରାଯାଉଛି ଯେ ଯେଉଁମାନଙ୍କର ଭାଇରାଲ ଲୋଡ୍ ବେଶୀ ଅଛି ବା ବେଶୀ ସଂଖ୍ୟାରେ ଭୂତାଣୁ ତାଙ୍କ ଦେହରେ ଅଛି, ତାର ଡିସିଜନ୍ କେବଳ ଡାକ୍ତର ନେଇଥାନ୍ତି ବା ରେପିଡ୍ ରେସ୍ପନ୍ସ ଟିମ୍ ନେଇଥାଏ ଯେ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ଫେଭିପିରାଭିର ଦେବା। ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ତରଫରୁ ମଧ୍ୟ ଏହି ଔଷଧ ଦିଆଯାଇଥାଏ। ତ ଯେଉଁମାନଙ୍କର କିଡ଼ନୀ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନଥାଏ ବା ଯେଉଁମାନଙ୍କର ଲିଭର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ନଥାଏ ସେମାନେ ଏହି ଔଷଧ ନେଇପାରିବେ ଓ ତାକୁ ଠିକ୍ ଡୋଜ୍ରେ, ଯେମିତିକି 1800 ପ୍ରଥମ ଦିନ, 800 5 ଦିନରୁ 6 ଦିନ ଦିଆଯାଇଥାଏ, ତାକୁ ସଠିକ୍ ଭାବରେ ଖାଇବା ଦରକାର। ତ ସଠିକ୍ ବ୍ୟକ୍ତି ସଠିକ୍ ଡୋଜ୍ରେ ସଠିକ୍ ଡ୍ୟୁରେସନ୍ ପାଇଁ ଖାଇବା ଦରକାର ଓ କାହାକୁ ଦିଆଯିବ ନାହିଁ ତାହା ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର। ଆମେ ନିଜେ ନିଜେ ଯଦି ମାର୍କେଟରୁ ଫେଭିପିରାଭିର ନେଇ ଖାଇବା ହୁଏତ ଆମର ବେଶୀ କ୍ଷତି ହେବ, କମ୍ ଲାଭ ହେବ। ତା ଛଡ଼ା ଗୋଟେ ଜିନିଷ ରହିଲା ଷ୍ଟିରଏଡ୍ ବଟିକା। ଆମେ ଦେଖୁଛୁ ଲୋକ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଷ୍ଟିରଏଡ୍, ଡେକ୍ସାମେଥାସନ୍ ହେଉ, ପ୍ରେଡନିସୋଲୋନ୍ ହେଉ, ମିଥାଇଲ୍ ପ୍ରେଡନିସୋଲୋନ୍ ହେଉ ମାର୍କେଟରୁ ନେଇ ଖାଉଛନ୍ତି ଓ ସାମାନ୍ୟ ବା ଲକ୍ଷଣହୀନ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ଷ୍ଟିରଏଡ୍ ଖାଉଛନ୍ତି। ଏଇ ହୋମ୍ ଆଇସୋଲେସନ୍ରେ ଷ୍ଟିରଏଡ୍ର ରୋଲ୍ ହେଲା, ଯଦି ଲୋକଙ୍କର ଜ୍ୱର 7 ଦିନ ପରେ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ହେଲା ବା କାଶ ବଢ଼ି ଚାଲିଲା, ଦେହ ହାତ ଗୋଡ଼ ଛେଚିକୁଟି ହେଲା, ତାହେଲେ ଆମେ ସନ୍ଦେହ କରିବା ଯେ ତାଙ୍କ ଭାଇରାଲ ଲୋଡ୍ ବେଶୀ ଥାଇପାରେ। ସେଇ ଜାଗାରେ ଆମର ଗୋଟେ ଲୋ ଡୋଜ୍ ଷ୍ଟିରଏଡ୍ ଦିଆଯାଏ ବା ଇମ୍ୟୁନୋ ମଡୁଲେଟରୀ ଡୋଜ୍ ଦିଆଯାଏ। ଆମେ ଇମ୍ୟୁନୋ ସପ୍ରେସନ୍ ଚାହୁଁନା ବା ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତିକୁ ସପ୍ରେସ୍ କରୁନା, ତ ମଡୁଲେଟିଂ ଡୋଜ୍ ଦିଆଯାଏ ଯାହାକି ଅତି କମ୍। ଡେକ୍ସାମେଥାସନ୍ ଆମେ 0.1 to 0.2 ମିଲିଗ୍ରାମ କେଜି ଦେଇଥାଉ ଆଉ ମିଥାଇଲ୍ ପ୍ରେଡନିସୋଲୋନ୍ 0.5 to 1 ମିଲିଗ୍ରାମ ପର କେଜି ଦେଇଥାଉ। ସେଇ କାଲକୁଲେସନ୍ ଅନୁଯାୟୀ ସେମାନଙ୍କୁ ଷ୍ଟିରଏଡ୍ କେବଳ 5 ଦିନ ପାଇଁ ଦିଆଯାଇଥାଏ ଓ ତାହା ଡାକ୍ତରଙ୍କର ସୁପରଭିଜନରେ ହେବା ଦରକାର। କାହିଁକି ନା ସେହି ସମୟରେ ଯଦି ଆପଣ ଇନଡିସ୍କ୍ରିମିନେଟ୍ ୟୁଜ୍ କରିବେ ଏହି ଭାଇରାଲ ଲୋଡ୍ ବଢ଼ିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ। ରୋଗର ପ୍ରାଥମିକ ଅବସ୍ଥାରେ ଯଦି ଆମେ ଷ୍ଟିରଏଡ୍ ଖାଇ ଚାଲିବା ଭାଇରାଲ ଲୋଡ୍ ବଢ଼ିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ। ତ ସାମାନ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଯେତେ କମ୍ ଔଷଧ ଖାଇବେ ସେତେ ଭଲ। ଦେହ ହାତ ଗୋଡ଼ ବଥା ହେଲେ, ଜ୍ୱର ଆସିଲେ ପାରାସିଟାମୋଲ୍, ଆଇଭରମ୍ୟାକ୍ଟିନ୍ଟି ଖାଇପାରିବେ। ଆଉ ଯଦି ଆବଶ୍ୟକ ହୁଏ ଯା ଜ୍ୱର ବଢ଼େ ବା ବଥାବଥି ରହେ ବା କାଶ ଲାଗି ରହେ ଆମେ ଷ୍ଟିରଏଡ୍ ଦେଇଥାଉ। ଷ୍ଟିରଏଡ୍ର ଇନହେଲେସନାଲ୍ ଫର୍ମ ବ୍ୟୁଡେସୋନାଇଡ୍ କହି ଷ୍ଟିରଏଡ୍ ଅଛି, ଯାହାର କି ଇନହେଲର୍ସ ଆଭେଲେବଲ୍ ଅଛି। ବଟିକା ବା ସିଷ୍ଟମିକ୍ ଷ୍ଟିରଏଡ୍ ଅପେକ୍ଷା ସେଇଟା ପ୍ରିଫର୍ କରାଯାଇଥାଏ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ଡାକ୍ତର ବା ରେପିଡ୍ ରେସ୍ପନ୍ସ ଟିମ୍ ଆପଣଙ୍କୁ ସଜେଷ୍ଟ କରିବେ। ତ ବଟିକା ନ ଖାଇ ଯଦି ତାର 2 ପଫ୍ ଲେଖା ଆମେ 2 ଥର ନେବା, ତାହା ମଧ୍ୟ ଆମର କାଶ, ଜ୍ୱର ଓ ଛାତି ବଥାକୁ
कमे दी थाए। अच्छा सर आउ गोटे क्वेश्चन आपको पचारि जे आजिकल लोक भारी व्यस्त हो पड़ुंट आमको से ब्लड थिनर दि जाऊ कि रेमडेसिविर दि जाऊ टुसिलिजुमाब दि जाऊ ये सब बहुत चर्चा भितर रोचे लोक दौड़ मार्केट को किणापी ए संबंध में आप कौन लोक मान उपदेश देते? सामान्य लक्षण थिबा रोगी को ए सबुर कौन आवश्यकता नहीं किंतु जो माने डाक्तरखाना रे एडमिशन होइतांती आमे रूटीनली तांकर सीआरपी करिथाउ और डी डाइमर करिथाउ। सीआरपी रे इन्फ्लामेटरी मार्कर हिसाब रे तांकर रोगर परिमाण जना पड़े और डी डाइमर रे तांकर जो ब्लीडिंग एपिसोड्स बा थ्रोम्बोएम्बोलिक एपिसोड्स जना पड़े जदि ताहा डिरेंज थाए आमे रोगी को सही अनुसार औषध दे थाउ। औषध 5 प्रकार आपण ऑक्सीजन थेरापी विषय शुणी सारे जो रोगर सेचुरेशन कमी थाए रोगीर सेचुरेशन कमी थाए बा रोगी सामान्य मध्यम स्तर को जाई थाए सेतेबेले ऑक्सीजन सह आमर आउ 4टी चिकित्सार आवश्यकता होता है। प्रथम चिकित्सा है स्टीरॉयड जहाँ आम आलोचना कले आम यही जगार इनहेलेशनल स्टीरॉयड न दे इंजेक्टेबल स्टीरॉयड दे थाउ से डेक्सामेथासोन हो बा मिथाइल प्रेडनिसोलोन हो ताकू 0.5 to 1 मिलीग्राम केजी बॉडी वेट रे दिया जाता है मिथाइल प्रेडनिसोलोन और ता छड़ा आमर जो एंटीवायरल ड्रग्स जो माने घरे फेविपिराविर खाऊले बा आवश्यकता थिले दिया जाउथला तांकू रेमडेसिविर दिया जाए जदि से माने डाक्तरखाना रे रहंती और तांकर वायरल लोड बेसी थिवार संदेह करा जाए ताहा एमिति कोनोसी मैजिक औषध नुहे जे प्रत्येक रोगी को लाभ दब। देखा जाउची लोक अति भीतत्रस्त अवस्था एपटे सेपटे दौड़ुचंती इंजेक्शन पई मार्केट रू किनी नहीं डाक्तरखाना बा नर्सिंग होम रे जोगाइबा पई मने रखंतु यह एमिति औषध नुहे आपनको संपूर्ण भाव में आरोग्य करि परिबो। ता छड़ा आमे इंजेक्टेबल एंटीबायोटिक दे थाउ और जो लो मोलेकुलर हेपारिन बा ब्लड थिनर ताहा दिया जाए है जदि आमर डी डाइमर बेसी रहे बा थ्रोम्बोएम्बोलिक एपिसोड होबार संभावना थाए तो सही जगार आमर इन्वेस्टिगेशन नहीं ताकू दिया जाए और तार मॉनिटरिंग करा जाए थाए और जो माने सही अवस्था यथेष्ट उन्नति लाभ करंतिनी तांकू एनआईवी वेंटिलेटर द्वारा नॉन इनवेजिव बा इंटुबेट करी इनवेजिव वेंटिलेटर द्वारा चिकित्सा करिवार आवश्यकता होता है। बहुत सुंदर आलोचना कले सर तेबे मोटामोटी भाव मुझे कहबी जे आमे मन इच्छा औषध खाइबार आवश्यकता नहीं कि विकल हवा दरकार नहीं जहाँ डाक्तर आमको परामर्श देबे ठीक समय से समय आम औषध खाइबा आउ मन रखु जे घरे रही समय विशेष किसी मेडिसिन खाइबार आवश्यकता नहीं गोटे दुईटी साधारण औषध को छाड़ीदे जेते विवेकवान होकरी आमे ए सब उपदेश को मानिबा सेते शीघ्र भल हो पारिबा आम पर जीवन प्रति विपद सेते कम रहिबो। समस्त को आज धन्यवाद। नमस्कार।